नमस्कार, हम रिंकू तिवारी दुबई से स्वागत बा आप सबके हमारे चैनल पे। आज आप सबके एगो बहुत ही सुंदर गीत सुनाओ तनी। आप सबके भी पता हुई जे जब अपना यहाँ ब्याह शादी होला तो बिना अगुआ के ब्याह ना होला और अगुआ हर ब्याह में जरूर रहेले। तो हर केहू के गीत तो गारी गीत तो जरूर होला। तो आज आप सबके एगो हम अगुआ गारी गीत सुनाओ तनी। आशा बाकी गीत आप सबके बहुत ही अच्छा लगे तो लाइक और कमेंट जरूर करें लोगिन। और अगर चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो कृपया आप सब चैनल के सब्सक्राइब करें कि जब भी हम गाना अपलोड करें तो सबसे पहले नोटिफिकेशन आप सबके मिले। आजकल लॉकडाउन के टाइम चलता, ये गीत अगुआ पे बहुत सूट करी। आप सब गीत सुनी और गीत के आनंद उठाएं। तनी तनी भोजन रौरा करिए अगुआ जी, तनी तनी भोजन रौरा करिए अगुआ साले। अब आइल बा लॉकडाउन के जमाना, हाय सिया राम से भजी। अब आइल बा लॉकडाउन के जमाना, हाय सिया राम से भजी। तनी तनी भोजन रौरा करिए अगुआ साले, तनी तनी भोजन रौरा करिए अगुआ साले। अब आइल बा लॉकडाउन के जमाना, हाय सिया राम के भजी। अब आइल बा लॉकडाउन के जमाना, हाय सिया राम से भजी। परवल भी महंगा बा, कटहर भी महंगा जी। परवल भी महंगा बा, कटहर भी महंगा जी। अब आलू पर कटल बा चलाना, हाय सिया राम से भजी। अब आलू पर कटल बा चलाना, हाय सिया राम से भजी। तनी तनी नाश्ता रौरा करिए अगुआ जी, तनी तनी नाश्ता रौरा करिए अगुआ जी। अब आइल बा लॉकडाउन के जमाना, हाय सिया राम के भजी। अब आइल बा लॉकडाउन के जमाना, हाय सिया राम से भजी। तनी तनी नाश्ता रौरा करिए अगुआ साले, तनी तनी नाश्ता रौरा करिए अगुआ साले। अब आइल बा
बुनिया भी महंग बाटे पूड़ी भी महंगा जी। बुनिया भी महंग बाटे पूड़ी भी महंगा जी। अब जिलेबी पे कटल बा चालान, हाय सिया राम से भजी। अब रसगुल्ला पर कटल बा चालान, हाय सिया राम से भजी। तनि तनि भोजन रौरा करिए अगुआ साले। तनि तनि पेप्सी रौरा पिहिए अगुआ साले। जल्दी जल्दी घरे अपना जाई